5औं राष्ट्रिय विशाल लुम्बिनी लोकदोहोरी अवार्ड 2082। उत्कृष्ट मनोनयनहरू सर्वोत्कृष्ट मौलिक गीत गायक राजु अधिकारी मकैको कुनियो मकैको कुनियो पिर्न घर मायालो हिमाल कुँवर दिल बस्यो साइला किन मेरो दिल बस्यो साइलो दाइ चामेली रामचन्द्र रोकाया उत्तम दनैको बजार छलन घुम्न डोल्पा काइकेमा चिन्ता पोलिन्छौ खैकेमा आयोजक विशाल मुभिज प्राली अनामनगर काठमाडौँ।